ए जी कहाँ चल देनी रहुआ? अरे सेठ जी के फोन आई लला नौकरी पर जाता नहीं। कौन सेठ जी? नइखे जाए के कतही रहुआ? अरे जाइब ना कमाइब ना त खर्चा बर्चा कैसे चली? अरे हम बताओ तनी कैसे खर्चा वर्चा चली। सबसे नीक बाट सहिया किसानी, खुशी बाट रउआ गौए में बानी। सबसे नीक बाट सहिया किसानी, खुशी बाट रउआ घरवे में बानी। मारो कमैला के जी बहरा में गईला के, कमैला के अब बहरा में गईला के। महल से नीक बाट टूटही पलानी, नून रोटी भले खाइब जा। अखिया के सोझा रहब राजरहुआ, समही जिंदगिया बिताइब जा। बड़ सभा में होला परेशानी, अपना धनिया के बात तहनी मानी। मारो कमैला के दूर सभा में गईला के, मारो कमैला के एज बहरा में गईला के। होली दिवाली अब संगी मनावल जाई, घूम के दशहरा के मेला जी। खेती बाड़ी के जी मुमारी बभारी, बाबूजी पड़ल न केला जी। सैया रितेश दुखवा के जानी, मुन्ना राहुल के भरोसे रहतानी। मारो